हमर माई के बारे में बोले ना तू लोग के हवा लोगी। ऐसे तो तारा माई के दामाद लागिला, बाकी अभी कुत्तों के समान इज्जत नहीं कर जैसे तारा बना के रख ले बारी। भौजी, ए भौजी, का हो तो हर बहन फोन जाने के उठावत हैं? जब फोन करते हैं तब बिजी बतावता। बतियाओ थी अपन सबकी सहेली से। अरे साफ साफ तू बताओ ना तू अपना भतार से बतियावती हैं? जब दूसरे से बतियावे कर है तो आता ना दिन से हमरा के फंसा के काहे रखले बियो? अपन भतार से बतियावती है चाहे यार से, उससे तहार के फाटता। तू जाना तड़ा नु कि ओकर 2 महीना पहले ही शादी सेट हो गेल बा। हमारा चुतिया का समझ ले बाड़ू, ओकर शादी ठीक हो गई तो हम आसानी से का छोड़ देम ओकरा के। जैसे हमारा के जीवन बर्बाद कर बड़ो ओकरो के जीवन बर्बाद कर। एक हमर बहिन के बारे में उल्टा सीधा मत बोल। ओकर बढ़िया घर में शादी सेट भइल बा, तोरा ऐसन दोगला खानदान में ना। अच्छा माने हमनी के दोगला खानदान कहिन जा, तो ऊ बेटी चोद काहे खाती आई रहे दोगलपन करे जा? वो हिसाब से हमार भइयो दोगला भइलन हैं? आ वो हिसाब से कहतन कि भइयो दोगला होलन तो तू दोगलिन भइलू। अबे अपन मुंह संभाल के बोल ना, तो आता ना चप्पल मारा मारता ना कि तोर मुंह लाल हो जाई सुअर कहीं के। अच्छा अब दोगला से अब हम सुअर हो गइनी जा, तब तो भैया हमार सुअर हो गेलन, अब ओकरा हिसाब से तू सुअरी हो गेलू। चुपचाप पेजे से जो देख तोर मुंह लड़ाओ ना खिंचाते कचरा कर। देखो अब उनकर पोल मत खोलवाओ, ऊ कोनो दूध के धोल ना है। अब कौन खेल खेला तड़ी हम सब जानत तनी, कह तो बताई लाजे मुंह करिया हो जाई। अरे दोगला तू कौन गंगा जल से धोवल बाड़ से हाले नु पिटैला सारे कि देह तोर फाट रहे। वो पागल लड़की के चक्कर में तू तो पागल लड़की के ना छोड़। तोने का कच कच कर रहल सरे होनी तक सुनाता, तोने का भुलाइल बा? हमार कुछ भुलाइल नहीं खे, हये बिहवा असल बा करनी ना धरनी बियाह करी तो एक थप मारम नु कि गलिया पर पूरा भारत के नक्शा बन जाई। केकरा से कैसे बोल के सोहुल बा कि ना के तू? कब बोले के सिखाबे तू? हां हो दोनों भाई हमरे पर चिल्लाई बाजा कैसे कमी घारवा के काट नो बानी आ हेकरा बोले के सहूर बा। अच्छा चुप रह, एकरा से पूछत एकरा का दिक्कत बा? तोरा का दिक्कत बा रे? दिक्कत है का हो? अरे गधा भाई तो दाढ़ी हो दाढ़ी। एकदम तू घटी बड़ा का? बचपन में दाढ़ी आवेला कि जवानी में? जवानी में क्या हो के का कहल चाहत से मैं दाढ़ी से का मैं साबित कर चाहत? एक भाई के दुख कहानी का समझ हो बताओ पैसा मारो तू सब बतावा ना कि हमरा बियाह करे के बा तो झूठो खाली पहाड़ा के पढ़इले बड़। तू बाबू से कहले रहो कि हमरा बियाह करे के बा, बाबू के समझ में आई त तार बियाह कइलन तो वही समझ के तो नहीं जाना हमारा कर दो। अच्छा तो बियाह करे के बा ना तो कहीं देख ले बस तो बताओ तो आई लौंडा 25 से कइला से तोरा का फायदा बा? बा ना ई हम बहिनी के पसंद कइले बा ओकर घर धोनो ने भाई। देख बबुआ देख ले बड़ा सही बा, बाकी एक घर में दूगो बहिन के ना आवे के चाहिए। काहे ना आवे के चाहिए? ये भी परेशान हो गए, हम भी परेशान। ये से ना आवे के चाहिए हां कि जवन हाल हमारा पर बीतता नु हाँ। उ नहीं चाह के तोरा पर बीते बुझा ये। मजा आया। देख बबुआ एक घर में दूगो बहिन ना आवे के चाहिए। काहे ना आवे के चाहिए? अरे बबुआ समझ ना जवन जितना दुख हम उठेले बानी उ नहीं चाह के तू उठाओ बुझाइल। दुख होता है हाँ। 24 घंटा अपना माताजी से बतिया बोले आई कि दिन रात माई के भक्ति नहीं है हमनी के कोनो पूछे वाला नहीं के जब से आई तब से अपना माई से बतिया बोले का करले कैसे करले कि हम जानिला हम ना कोई से कहले तो कोई ना जाने आ कोई तो सब कोई जाने। ठीक बा मतलब कि ई करली तो वो करी है का है हैं? उ आई अपना माताजी से ना बतियाई साले को हमसे उड़ा दूंगा दूसरे घर गई है कि जो हम घर में बिया उसन के संस्कार देले भाई कि मतरिया बापा तो उसे न करी माताजी से बतिया खाना नहीं के बनावा तो बहुत दिन फोन पर रिचार्ज खत्म होगा तो जल्दी रिचार्ज कर कहाँ से बाप के कमाई से करा होता एक चौथे माने कितना दिन से बैठल बनी घर पे। ठीक है बचन बुझाता तन कर लोग देख हुआ समझदार वाले तो एथी बा अच्छा बा ना समझदार समझबे तो भोगबे तू है कहबे तो करा देबो आ बाकी साफ अलगे होबे तो। दोनों भाई कान खोल के सुन ल लोगिन हमर बहिन के अच्छा घर में शादी सेट भइल बा आ अपन घर हमार घर के मत मिलाओ लोगिन आ हमर माई के बारे में बोले ना तू लोग के हवा लोगिन।
ऐसे तो तारा माई के दामाद लागिला बाकी अभी कुत्तों के समान इज्जत नहीं कर जैसे तार बना के रख ले बाली ठीक बना के रख ले बिया ठीक बना के रख ले बिया तो भोगी कवन हम कि तू अब मतरिया करे खातिर हम काहे के भोगे जाए हम काहे के भोगे जाए हाँ वो आई हैं हां कि चल हमारे मैया के बड़ी दिक्कत होता हम पागल रहे कि तार बहनिया के चक्कर में बानी तो काहे रह ना रह अरे आज आके खुलल जब भैया हमर कहले तो सच्चाई जान बता तो सही में एकदम घटिया घर के बाड़ी सब एकदम आया के हम देख लेनी नु कि तू लोग कितना अच्छा बड़ा अच्छा जा घटिया पर काहे के सिखाबो तुम बताओ तो सब एकर माई सिखावेले गा जाला त हम सुने का जाला हैं दिन भर फोन से बबी पाहुन कहां काहे माल के तो बतियाई ना आदमी दिन भर घर रह के कमे में लागल हो माई भी तो बतियाई सही बात बा तो का बतियाई दुख सुख थोड़ा सा बतियाओ लेकिन 5 घंटे कौन ऐसा बेटी सके बाद इस मतारी की बतियाई है सब का घर में अकेले का आदमी भूत लेखाती का है घर में कुछ नहीं के हैं ता बुढ़िया उदी तक बना के खाए खियावे के दी हैं और बोला ले ये रख है ठीक है बोलैबे करम हां बोला आ कहिए नु के 5 क्विंटल चाउर आ 5 क्विंटल दाल ले के रखबो कमा के रख ले बैसे तू माई के बोलाए में दादा के बोलाए त बाबू के ठीक बा तू लोग बकवास करो हम जतनी खाए हाँ, तो हम जो जाने के बाद कौन घोड़ा आदमी कुत्ता का देख के खैबे नहीं बराबर बा जा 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 देख ले अपन औकात दिखा देलक ए भैया सुनो एकदम कर चल बैठ बैठ तो भाषा ना समझी प्यार के भूत चढ़ल बन का पार पर देख बाबू है समझदार बड़स पढ़लस तो कम बाकी बात के समझिए तू के अच्छा घर में बियाह शादी कर दे भाई दारू गांजा भांग के छोड़ दे ठीक ना आ जौन लड़की के चक्कर में बड़ा सु बिया नहीं अच्छा ठीक ना मान ले कि बांस के कोठ में क्या फूटेला बासे फुटे बासे फूटी तू सिखैले भी जौन भाषा हुआ है तूहे न करी आ सकल सूरत पर का जालस कुछ बा ना अच्छा नया ठीक बा हम नौ सब दिन छोड़ खातिर। देम ठीक बा आ एथी कर कोनो जाके बिजनेस कर ठीक नु दारू उरू पियल छोड़ दे आ ये अच्छा बात नहीं के कौन के बढ़िया खानदान के नहीं सब हमने ऐसे गो बड़ा मिस्टेक भइल गोइलन लोग देखलन लोग बियाह शादी हो गइल ठीक बा बाकी सब जाते हम खाए जो मंगिए देबो तब नु ध्यान का ना दियन त काट के खाए हां काले काले है